हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। जिहां एक कति प्रदेश के शासकीय कर्मचारी अनिश्चित काल के आंदोलन म हे, दूसर कति सरकार ह कई तिहार म कर्मचारी मन ल मिलइया त्योहार अग्रिम ल 8000 के जगह ए राशि बढ़ा के करिस 10,000। एखर से कर्मचारी मन ल 2000 रुपया के होही फायदा। बलरामपुर के वाड्रफनगर वन परिक्षेत्र अंतर्गत ग्राम पंचायत अलका मानपुर म बाघ के धमक ले ग्रामीण म हे दहशत। बाघ के हमला ले दर्जनों पालतू पशु के होइस मौत। सूचना के बाद जिला के वन मंडल अधिकारी विवेकानंद झा दल बल के संग करिस स्थल के निरीक्षण। रायपुर के तेलीबांधा तालाब म कूदे व्यक्ति के मिलिस शव। करीब 4 घंटा के मशक्कत के बाद गोताखोर के टीम ह ढूंढ निकालिस शव। अनुपम केड़िया के रूप म मृतक के होए हे पहिचान, जेन रियल एस्टेट के रहिस कारोबारी। बिलासपुर के यदुनंदन नगर म रहइया संजय आयल सिंघानिया शराबबंदी के मांग ल लेके करत हे एक अनोखा प्रदर्शन। प्रदेश म पूर्ण शराबबंदी के मांग करत संजय 15 अगस्त ले बिलासपुर से पदयात्रा कर राहुल गांधी ले मिले जावत हे दिल्ली। कोरबा के बांगो डैम के गेट नंबर 4 म सेल्फी लेवत गिरिस एक युवक, जेकर अब तक नइ चल पाए हे पता। कोरबा के रेस्क्यू टीम ढूंढे के करिस कोशिश, लेकिन कुछु नइ चलिस पता। बिलासपुर के एनडीआरएफ के टीम युवक के करत हे तलाश। डूबे युवक के नाव हे अमित कुमार, जेन जांजगीर चांपा के बमनीडीह के हे रहइया। बलौदाबाजार जिला चिकित्सालय के डॉक्टर के टीम ह 61 वर्षीय महिला के पेट ले लगभग 3 किलो ले ज्यादा के मांस के गोला निकाल दिही नवा जिंदगी। जिला चिकित्सालय म पदस्थ स्त्री रोग विशेषज्ञ डॉक्टर अनीता वर्मा अउ ओकर टीम ह मिलके ग्राम छपोरा निवासी केजाबाई के पेट के ऑपरेशन कर निकालिन 3 किलो वजनी गोला। छत्तीसगढ़ म स्वाइन फ्लू के संक्रमण होवत जात हे जानलेवा। लगातार दूसरा दिन भी स्वाइन फ्लू ले एक मरीज के होइस मौत। मरीज ह रायपुर एम्स म इलाज के दौरान तोड़िस दम। स्वास्थ्य विभाग के मुताबिक पाछू डेढ़ महीना म स्वाइन फ्लू ले पीड़ित के हे छठवां मौत। हालांकि डेथ ऑडिट कमेटी ह मौत बर स्वाइन फ्लू के वजह के नइ करे हे पुष्टि। बिलासपुर पुलिस ह अर्पण अभियान चला के अलग-अलग इलाका ले गुम होए 120 मोबाइल ल खोज लहुटाइस उनकर मालिक ल। 6 महीना अउ साल भर ले गायब मोबाइल पाके लोगन के खिलिस चेहरा। पुलिस ह आपकी एक आस, आपकी अमानत, आपके पास कार्यक्रम आयोजित कर लोगन के लहुटाइस मोबाइल। अउ बलौदाबाजार भाटापारा पुलिस जिला के कई क्षेत्र म अवैध रूप ले शराब बिक्री करइया चार शराब कोचिया ल करिस गिरफ्तार। 15,970 रुपया कीमत के महुआ अउ देसी मसाला शराब करिस जब्त।